सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार नीति आयोग के बैठक में कहलका कि बिजली पर भी वन नेशन वन रेट होवे के चाही। 1 मार्च से बिहार में खुल जाए पहला से लेके पांचवा तक के स्कूल। रोज रोज पेट्रोल और डीजल के दाम बढ़त है। एकरा पर वित्त मंत्री निर्मला सीतारमन गोल मटोल जवाब देलका कि केंद्र और राज्य सरकार अपने में करथन चर्चा। अपन देश के 5 गो राज्य महाराष्ट्र, केरल, पंजाब, छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश में अचानक से कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ रहा है। केरल में देश के खुलल पहला डिजिटल विश्वविद्यालय। ई विश्वविद्यालय के परिसर 10 एकड़ में फैलल है। आंध्र प्रदेश में पोल से टकरायल हवाई जहाज, बाकी जहाज पर सवार 64 यात्री सुरक्षित। बिहार के महाराजगंज में सेंट्रल बैंक के डिजिटल लॉकर न खुले से शनिचर के 3 गो परीक्षा केंद्र पर परीक्षा रद्द कर देवल गए। बिहार के सभे इंजीनियरिंग कॉलेज में अब एमटेक के पढ़ाई होयत। गया के सांसद विजय कुमार मांझी कहलका कि जल्दी ये गया चतरा रेल लाइन पर दौड़त रेलगाड़ी। मुजफ्फरपुर के कटरा में जहरीला दारू पिए से 5 गो आदमी के मौत हो गलक। दरोगा जी पर गिरल गाज। म्यांमार में सैनिक सभे के खिलाफ प्रदर्शन करई प्रदर्शनकारी पर पुलिस कैलन फायरिंग। पेरिस समझौता में फिन से शामिल होए अमेरिका। कोरोना के लेके अमेरिका, कनाडा और मेक्सिको में 21 मार्च तक बढ़ावल गेल पाबंदी। नासा के परसिवेरेंस रोवर धरती पर पहिल बेर भेजल मंगल ग्रह के रंगीन तस्वीर। गया पटना रोड में कंडी नवादा में सड़क किनारे के 70 गो घर के कैल गेल ध्वस्त। बारहचट्टी के भलुआही पंचायत के संखवा गांव में 40 एकड़ में लगल अफीम के फसल नष्ट कर देवल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 354 जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। ई अवसर पर बज़्मे राही के अध्यक्ष सैयद शाह गुफरान अशरफी उपस्थित रहलन। गया जिला में पंचायत चुनाव में रहत 184 गो सहायक मतदान केंद्र, माने उ मतदान केंद्र के बगल वाला मतदान केंद्र पर 850 से बेसी मतदाता रहतन। विजय हजारे ट्रॉफी में बिहार के ईशान किशन झारखंड के तरफ से कल खेलन 94 गेंदा में 173 रन के ताबड़तोड़ पारी। सांझ के उनकर माने ईशान किशन के टीम इंडिया में हो गए सिलेक्शन। ऑस्ट्रेलियाई ओपन के सिंगल महिला खिताब नाओशी ओसाका जीतलन। उ जेनिफर ब्रैडी के हरौलन। पुरुष एकल के फाइनल ऑस्ट्रेलियाई ओपन में आज होयत। जोकोविच आउ मेदवेदेव अपने में भिड़तन। हीरो इंडियन सुपर लीग में कल जमशेदपुर एसपी मुंबई एफसी के 2-0 से हरा देलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम साफ सुथरा हो रहा है, बाकी रात के ठंडा है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।